चुनोन ऐतिहासिक मानेला छ्‌यामरी ङाइ ओइमान ह्राङनीदा चु जकी खोर मुबा, थेगदे चा संरक्षण आर्बाग्‍यामसे अथवा चुला महत्व आघोबासे लसी जकी खोर चु म्रागदे फुइसी अनि एकदम भग्नावशेषगदे चा जकी आम्राङ्बा, चुरी मुबा युङबारी भ्रिबा आक्षरगदे चा आम्राङ्बा जकी गुनासो मुबा। थे गुनासोदा चा क्लियर लबाला लागि तिनी ङाइ चुरीन छ्‌यामरी चु नाम्‍सालान भोदी चुगदे आलेगदेदा चा सफा लबारी ङाइ पाङ्बा मुबा। थेन छ्‌यामरी चा चुरी आलेगदे सफा लसी जुन लाना लानान चुरी थे। लासो आले लासो। लासो, लासो। अनि ह्राङनीगदेम तिनी चुरी सफा लसी स्‍युजी जुन, तिला चु य्‍हाङला ऐतिहासिक छ्‌यारा छ अथवा चु पहिचानला लागि ह्राङनी एकदम इच्छुक मुबा हिन्‍नो? ङन्‍दा चु पुरानो पुरानो चु सामानगदे चा ल्‍हानान ल्‍हानान माया मुबा कारणसे ङन्‍से चु सरसफाइ लजी हिन्‍ना। तर चु सरसफाइ लजी, चुला चा अक्षरगदे जम्‍मान तिनी चा ओइमा ह्रङ् माइन, तिनी चा जाकी म्राङ्जी, हैन? तिनी चा जाकी म्राङ्जी, चुगदेन म्राङ्जी, सफा लबा बेलारी आलेसे सफा लबान मुला फेरि, सफा लबान मुला। तरेला छ्‌यामरी चा ह्राङनीला सोचरी, ह्राङनीला विचाररी चुदा तिग लतोःला ह्रङ् मुला, चुला आवाज चा खाह्रङ्सम्म धोगै अथवा चुला संरक्षणदेन संवर्धन लबाला लागिरी चा ह्राङनीला अपिल तिलै मुलम? चु चा तिला भिसम ङन्‍ना तारेम य्‍हाङला चु म्‍हेमे आखे म्‍हेमेगदेसे चोते सम्‍म लसी थान्‍बा ङिन्‍सुम। तर य्‍हाङसे चुदा तारेम जोगर्न लसी मामी थान्‍तोःबा य्‍हाङला चु सरसफाइ लसी मामी चु नाङ स्‍युमा य्‍हाङला चु कोलागदे जत्तुगदा उन्‍बाला लागि तारेम आखे म्‍हेमे मामगदे चोते लसी थान्‍बा ङिन्‍सुम। य्‍हाङसेन तारेम चुदा अगाडि बढब लसी मामी य्‍हाङला कोलागदेदा जत्तुगदेदा उन्‍बाला लागि चु य्‍हाङसे चुदा ल्‍हानान ल्‍हानान तोतो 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 दोना कि य्‍हाङला चुदा चा संरक्षण। संरक्षण लतोःबा चा य्‍हाङला चु ङनी ज्‍योज्‍यो आले मिलिसे सरसफाइ लजी भिन्न। ल्‍हाना ल्‍हाना थुजेछे आलेदा, सरसफाइ अनि चुला संरक्षण लतोःला सुङ्सी एकदमनोन इच्छुक, इच्छा आकांक्षा उन्‍स्‍युजी। ह्राङदान ल्‍हाना ल्‍हाना थुजेछे मुला। तिला पाङ्सम य्‍हाङ तामाङ, तिलमाला धिनरी चा तामाङ य्‍हाङसे उति आघोनी आसेजी, आइनम आघोजी। चु चा आखे पुर्खागदेसे चा चुह्रङ् लसी मामी चु इतिहाससे पहिचानगदे तिलमाला धिनरी चा चुह्रङ् लसी स्‍होसी चु धाराग्‍यामसे कते म्‍हिसे क्‍युइ सोल्‍सी मुला। दान्‍दे चुला अर्थविहीन तजी। चुगदेला संरक्षण लतोःला सुङ्सी सुङ्स्‍युजी, आलेसे मैजन सुङ्स्‍युजी, आलेदा ल्‍हाना ल्‍हाना थुजेछे मुला। तारेला छ्‌यामरी चा य्‍हाङला चु ग्‍लारी जब य्‍हाङला हाइबुङला विशेष बस्ती चु हाइबुङला चाहिँ एकदमै उर्वर भूमि र चु ग्‍लारी चोरङ्बा चिजगदे मुला। तर य्‍हाङसे जस्तै अब चुला संरक्षण लबारी अथवा य्‍हाङला पहिचान, य्‍हाङ ब्लोन हिन्‍ना, य्‍हाङला ब्लोनना चाहिँ आखेसे बाबाला सुङ्बा होइन? ब्लोन आखेगदेसे बसी मामी सोबला ब्लोन छाबा बेलारी र ब्लोननन माने चुरी, ब्लोननन चाहिँ माने चुरी मुला, चु ब्लोन आखेलान माने हिन्‍ना। ब्लोन आखेला माने थेरी तबा क्या ब्लोन आखेसेन स्‍य्‍हाङ्बाला चु धारा। तारेला छ्‌यामरी चा चु धारा, चु मानेगदेला संरक्षण लसी चुरी गुर्गी गुम्बा अथवा छोटतेन न चाहिँ स्थापना लसी मामी धर्मदेन संस्कृतिला चा प्रवर्धन लतोःला पाङ्सी मोइजेन फुल्‍मुला। थेह्रङ् लसी ङाइ आलेदा फेरि तर य्‍हाङ ब्‍लोनना आखे अथवा य्‍हाङ ब्‍लोनना नातिगदे सुङ्जी। य्‍हाङला ब्‍लोन चु ख्‍लारी छ्‌याजी, चु ख्‍लारी चु हाइबुङरीन ठुङ्जी सुङ्बा गुर्गी चर्चा परिचर्चा र स्थापित तबान मुला। ह्राङदा तिग थे लेङ्‌मु चा ठिक मुला? एकदम ठिक हिन्‍ना। पहिला पहिला ओन्‍मान ओन्‍मान दारेम य्‍हाङला चु ब्‍लोनना य्‍हाङला तामाङला इतिहास भिबा कुरो य्‍हाङसे म्‍लेःसी निजिबा हिन्‍ना। य्‍हाङसे म्‍लेःसी निसैनोन चुह्रङ्बा दारेम आखे मेमेगदेसे चुह्रङ्बा चुह्रङ्बागदे सोइ थान्‍बा ङ्‌यान्‍सम, ओहो, ओन्‍माम दारेम आखे मेमेसेम चुह्रङ् चुह्रङ् लसी थान्‍बा लजीम। य्‍हाङसे म्‍लेःबारी आत सुङ्सी मामी चा य्‍हाङसे चा तर चुदा चा तोर तोर दारेम य्‍हाङसे चा चु कोलागदे कोला दुगदे चा जत्तुगदे चा य्‍हाङसे झन झन ल्‍हाना तोर तोर य्‍हाङसे चा चुह्रङ्बा जिम ओह्रङ्बा जिम भिसी मामी चा य्‍हाङसे चा सुङ्तोःजी भिबा ताम हिन्‍ना। लसो फ्‍याफुल्‍जी। चु ऐतिहासिक ख्‍लारी चिसी मामी चु लेङ्बो लबान मुला। तर य्‍हाङसे ताम्‍बा, बोम्‍बो, कान्‍बा, य्‍हाङला बोन संस्कृतिला चाहिँ नि य्‍हाङसे संरक्षण लतोःबा य्‍हाङला कुल, काते बुझाइदिबाला, कुल बुझाइदिबा, मूल बुझाइदिबा, संस्कृति बचाइदिबा, हरेक कुरोला चाहिँ य्‍हाङला पहिचान गोइलो, य्‍हाङला मौलिक सम्वर्धन, हरेक कुरोदा चाहिँ य्‍हाङसे अगाडि बढ्दितोःबा सुङ्सी मामी, ल्‍हानान ल्‍हानान रोदुगदेसे, ल्‍हानान ल्‍हानान ज्‍योज्‍यो आले दुगुसे मैजन फुल्‍मुला। थेनोन लसी मामी तारे गुर्गी तिल पाङ्सम, य्‍हाङसे तारे चु य्‍हाङला लिपिबद्ध लबाला लागि य्‍हाङसे खेन्‍बा सम्‍मला ताम्‍बा बुम्‍बोला खे रेम, य्‍हुल क्‍योङ्बा, मुल क्‍योङ्बा, य्‍हाङला जैने रिक्‍चेन, य्‍हाङला य्‍हुल क्‍योङ्बा, चु जम्‍मालान लिपि लतोःबा अवस्था खबाग्‍यामसे ह्राङला इच्छुक तिग मुलम? तर य्‍हाङसे लिपिबद्ध हिसाबसे, पर्मानेन्ट हिसाबसे भ्रिबारी ह्राङ इच्छुक मुला कि आरे? एकदम इच्छुक मुला, तिग त इच्छुक आसे। तर य्‍हाङलाम दारेम चुम य्‍हाङला झन् अगाडि अगाडि बढ्दितोःबा सुङ्बागेन छुम, चुनु अगाडि बढ्दिबम ज्‍यबा हिन्‍ना, आज्‍यबा आहिन। एकदम चु तामदा जम्‍मादान गोजन लसी पिन्‍तोःला, य्‍हाङसे घोना लबा ज्‍यबा हिन्‍ना। तिलमाला धिनगुनु, तर कुनै कुनैसे म्‍लेसी निबारीन खम्‍ला, तर य्‍हाङसे भर्खर भर्खर जजागर गोसी हाबै लेङ्मुला। चुदा झन झन घोना लतोःजी, ह्राङला चु य्‍हाङला चु तामाङला इतिहासदा झन झन तोरधोना लतोःजी भिबा चा ङाला ताम हिन्‍ना। लस्‍सो, फ्‍याफुल्‍जी। ल्‍हानान ल्‍हानान ज्‍यबा लेङ्‌बा थान्‍स्‍युजी, ह्राङदा थुजिछे मुला। नाम्‍स्‍युला धिनरी ह्राङसे चु बोम्‍बोला, ताम्‍बाला जुन लिपिगदे सोबेले ह्राङसे साथ पिन्‍ना सुङ्बा आशावादी मुला। थेतबाग्‍यामसे ह्राङनोन बोम्‍बोला कोला तबाग्‍यामसे, बोम्‍बोला जैने लाप ताबा तबाग्‍यामसे, ला बोम्‍बो क्‍योङ्बा गुर्गी बोम्‍बो तबाग्‍यामसे ह्राङदा ङाइ चु लेङ्‌बा थान्‍मुबा ह्राङसे प्रष्‍ट लस्‍युजी, ल्‍हाना ल्‍हाना थुजिछे।